श्री गणेश, सकळात मती प्रकाशू। मने निवर्ती दासू। करतानी नाथराया वर्णन करच। देवा, तूच गणेशू, सकळात मती प्रकाशू, मने निवर्ती दासू अवतारी जोजी। नानक्या मा, मोठे मा, सेमाई काही भेदभाव छेनी। सेमा बेटी जो सारी मूर्ति भगवानेर मंदिर छ, एन माई हालो हाल भगवान छ, एम काही शंका छेनी। करतानी लगे मंगल कार्यक्रम सुरुवात करा। गोपाल कृष्ण भगवान की, ज्वालामुखी जगदंबा देवी की, जगदीश सेवालाल महाराज की, जेतालाल महाराज की, सती शामराव मातोश्री की, तपस्वी रामराव महाराज की, जन्मदाता माता पिता की, गुरुदेव प्रेम महाराज की, गुरुदेव मंगल महाराज की। वीणावाळी वहनाऊन गारा थाळी, वीणावाळी ओ। हे बोसेवाळी। देवी ताने बेसारे वोन दररोज 9 साडी। शाबास। वोन नवो पाट पितांबर। वा। वोन वेळा भोग। वोन गणेश दिवो ओलाय जाय। ओलाय जाय। जे आपणेन खादी काही पूजेनी। पूजेनी, पूजेनी। पण एवढी संत केले। हो। तीन देव दिवस। वा, वा, वा। याडी बाप, तिसरो सद्गुरु। सद्गुरु। ज्ञान देवाळो। अरे वा। जे तिसरो एक भक्ती तिसरो डोळा फोडेवाळो। शाबास, शाबास। पण भक्ती तिसरो डोळा फोडेवाळो। हो। आणि वर ताणू वाट लगावाळो याडी आणि बाप। याडी आणि बाप। हे तीन देव वताणू कळेनी, वताणू दुर्गा कळेनी, वताणू गणपती कळेवाळो छेनी। हे नव मीना नव दन। हे नव मीना नव दन, गडडी वडाई रात दन। म्हणून साहेब 21 रुपये दिले, धन्यवाद। वा रे वा। रातेती आबे ताणू हीच वात केली। हीच केली। हमार गुरु बंधु गणेश महाराज ऊच वात को। हो। हम हमार हातेती बनाए देन धोकरे। हा। गणपती गुरु बनाए। आपण। हा। हमारो मित्र गुरु बंधु हरिभक्त पारायण दिगंबर महाराज, उन समेती 21 रुपया दिले, धन्यवाद। वा रे वा। आज आपण पोळावेर बाद वर तयारी। तयारी, तयारी। आपण इवर विनोदन छे। म काई क्रिश्चन कोनी, म काई मुस्लिम कोनी, कोनी। म गोरमाटीरो छोरा छू, देवेर विरोध कोनी बोलो। कोनी, कोनी। पण पर्दाफाश करेर वा। शाबास। अब पोळावेर बाद गणपती। शाबास। पण बनारो तो कोण? मनक्या। एक सोडे देखरे चा, वोन बनायेवाळो बगर हंबोळी बनारो। वा, वा, वा। मनक्या। अब तो मोकळा धूड रेगीच कोनी। हा, हा। केमिकल चुनो भेळताणी बणारो तो ओन कलर लगारो। लगारो। ओन हम किंमत देरेचा, काही मूर्ती छ। काही मूर्ती छ। काही मूर्ती छ। हे सुंदर असो मूर्ती छ। अरे ओर वासू हम मंडप कररेचा। शाबास। जे गणपती कन 14 विद्या 64 कळा छ करताणी लारेचा। अरे, अरे। पण ओर कनती हम काय शिकरेचा? काय शिकरे? गणपती लावचेस गाडी माई दारूर बाटल लारेचा, सत्यानाश व गणपती रो। शाबास। हा? अरे हम दुर्गा देवी सजान लारेचा। लारेचा। उ तो जगेर कल्याण केली ती। केली आली। ओर लारेचा आणि ओर सोबत हम डीजे आणि दारूर बाक्स लारेचा, काही कर चुलेम नाका दुर्गा देवी। शाबास। ओन हम हमार हातेती बणारेचा। जे नऊ दन धोकरेचा। हा, धोका। जे आपणे हातेती बणारे जेन धोकरेचा। जे याडी आणि बाप। भगवान बणायो। जे भगवान कृपा कीदो, याडी आणि बापेर पेटेम 9 महिना 9 दन रे। आणि भगवान श्री देवी देवतान तो दनेम तिथी ना ठोकरेचा। पछ काही कत पाये वाळो तो भगवान। रे पायनी, रे पायनी। हा। हा, हा। केरेचा वसो कत रेरेचा। रे कोनी, रे कोनी। शुद्ध खाणो छ। हा। जे शुद्ध खाणो तातो कुई खारेचा। कुई, कुई। तातो अनाज जे बणारेचा ओन कुई खारेचा। हा। गणपती हातेम लड्डू 11 दन प्लास्टिक भांदन रच। सरो सराय। प्लास्टिक भांदन रच, अर्थात ऊ बुंदी लड्डू 11 दने ताणू भस जाव। वा, वा, वा। 11 दने माई भस जाव। भस जाव। हम हमार घरेर माई रात रातेर अनाज फ्रीजेम मेले तो परबाती खाते तो रातेर खावानी काचा। पण अतरा हमार मातो चालेनी। गणपती हाते पर्या 11 दन लड्डू चव्हापर कतरीक माकी पेटी, कतरीक किडी चाली, कतरा गर्दी बेसे, ओन हम लाख रुपया मोल कराचा, ओन हंगोळी करन खावाचा, आणि हमार याडी बणाई जे हातेन प्रसादेन दारू पीन खावाचा। शाबास। कना पर्दा पासी। वा, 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 वा। कना आपण तोंडू पाहिली। हा। कना हम सद्गती जायचा। शाबास। हा। हा। करतानी ओ जगद्गुरु सेवालाल महाराज विनंती करा। काय बाबू? हा? का तार नामेती तरी काहीतरी काळ कटी काळ। सेवा भाया तारे नामेती। रे मोती मारो तारे नामेती। मारो। प्रेमदास, कोण माऊली? प्रेमदास राठोड, रेवाळ गंगापूर, उदूर सामेती 51 रुपया देणगी आहे। कारण पर्दा पास करो। हाव। गोपाल नाईक, रेवाळ सोयनूर, उदूर सामेती 21 रुपया देणगी आहे। धन्यवाद। अरे वा। औरंग देना। हमारो सुरेश महाराज, हाँ। उदूर सामेती 21 रुपया। का आज इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी जमानो छ। अच्छा, अच्छा। अंधश्रद्धा कते ताणू रो? कते ताणू? कते ताणू अंधश्रद्धा रो? आवनी, आवनी। अंधश्रद्धाती बाहेर कना निकळ्या? कना निकळ्या? अंधश्रद्धाती हा, बाहेर कना बाहेर कना निकळ्या? वा, वा। करतानी जगद्गुरु सेवालाल महाराज, हा। आपणेन अंधश्रद्धा माईती बाहेर काढे सारू एक बात को। खेलो मत, कोई धूजो मत। हा। हो, नाचो मत। नाचो मत, कोई कूदो मत। कूदो मत रे। मेहनत पूजा रामेरी, हाँ। सेवा याडी बापेरी, सेवा याडी। मेहनत पूजा रामेरी, मेहनत पूजा। हम निकले अंधश्रद्धा, हम निकले। हम टर वगाडी डवरा हाकालेर दारू, हमार वारी पंढरपूर, हमार वारी। श्रीराम राठोड कारभारी, रेवा धानोरा, उंदूर समिती, 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद। वा, वा। हनु काय करायचा? छेनी। पण आपणो संसार सार करतानी जरी येतो। हो। निकाल याडी बाप बुडे बस घर बळद चराव कर, अन हम मोठ्यार माल तीरथवारी करू करा। हनुती जमेनी, हनुती। जायच जरुरी आहे। हो। काम धंदो काढेर बाद आपल्या गोरमाटी समाजेर माई सेवालाल महाराज जन्मेन आयो। तिसरो अवतार ओन कत, चौथो अवतार रामराव बापू जन्मेन आयो। अन ओन वळको रामराव महाराज अवतार खरो छ। हनु केवढो प्रेमसिंग बापू अन वो आते की वर्त काढो, चेतन नकामदन डबरा रेनी, रुविने रेनी, जना पुरसीच काम रेनी। तर उंदाळो आपण तावडेम घर बेठेचा, आप काहीतरी तीरथ धाम करत, म्हणजे गोरमाटी मातो एक सायंटिस्ट ती बी कमी छेनी, कमी। शामराव कारभारी रेवाळ गिरगापूर उंदूर समिती 21 रुपये दिले, धन्यवाद। उंदूर सातो सात पूजन दिल्या। हा। सेवा भाया तारे शामराव राठोड, सोनापूर उंदूर समिती 21 रुपया दिले, धन्यवाद। परशुराम कारभारी, सोनापूर उंदूर समिती सुद्धा 21 रुपया दिले, धन्यवाद। करतानी सागरे उंदुरी, रुईती भाया, कितो तयारी, नावल आयो भाया, लाला दुरी। आपण जायवाळ छा। नायक जाव, कारभारी जाव, राजा जाव, रंक जाव, फकीर जाव, ननक्या जाव, मोठे जाव, से जाव छ। पण कर्मे कर्मेती, कर्मे आवाज देनी, देवताला बी आवाज। दुःख। मोरो काम छ आपणेन जन्म देरो। आपणो काम छ वो भेजन वापर करेरो, वापर। मारो हारी रे, काई झालं मारे भले। ए, मारो हारी रे। राठोड हरिचंद रेवाळ यमपल्ली, ये हमारे नायक साहेब समिती सुद्धा 51 रुपये दिले, धन्यवाद। मार भेन। राठोड श्रीराम उंदूर साहेब 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद। धन्यवाद। मारो हरी रे, काई चालो मारे मनेरो। दयाळू रे, पुरो खेळ छ तारे हातेरो। आपण मारे पर फळ लागत फळ, जेन आपण आंबा काचा, जे आंबा पाकगो, ओर आपण सक्रेती स्वागत करा। शाबास, शाबास। एवढी संत काय पिकले। आम्हा केले पांडुरंगा। लिस्ट लांद। पिकल्या शेंडे कडूपणा गेले. कडूपणा गेले. तैसे आम्हा केले पांडुरंगा. तैसे आम्हा केले पांडुरंगा। आणि वोज घरे पर लागो, वोज घरे, वोज झाड। पण ओर सोबत रेतानी काचो जर रेगो, ओर फजितीन जोर छेनी, ओन पावसीलेज काटच, ओन नूळ लेतानी रातभर फरकावच, परबाती खोडी हळद भेळतानी तांदूळ तेल करकर करून उडावच। केर माई? काचो रेगो जे माई, काचो रेगो। आपण विचार करानी, आपण रातभर रात बेटे, रात बेटे, आपलो मान सन्मान छेनी। येर माईती असो एक मनक्या रच, आपण दन भर उजेरो वेट करू करायचा। वर वाजू मंडप नाकाचा, वर वाजू पिंडाल नाकाचा, वर वाजू खुर्ची नाकाचा। हा। वो उपरेर गाडीती यावच, हेलिकॉप्टरती यावच, 2 मिनिटे माई पुरो काम निपटान जावच। आपण वसे वसे बेटाचा, वही मनक्याचा, आपली मनक्याचा। आबा नरेंद्र महाराज कार्यक्रम महागारी करली।